ગુજરાતના ઓખાબેટ દ્વારકા ટાપુ પર લાખો વર્ષ જૂનું અવિનાશી દાંડી હનુમાન મંદિર આવેલું છે। રાવણ જ્યારે ભગવાન રામ અને લક્ષ્મણને બંદી બનાવી પાતાળ લોકમાં લઈ ગયો હતો ત્યારે અહીં દ્વારપાળ રહેલા હનુમાનના પુત્ર મકરધ્વજ સાથે મિલન થયું હતું। આજે પણ આ અવિનાશી ભૂમિ પિતા પુત્રના મિલનની સાક્ષી પુરાવે છે। આ મંદિરની વિશેષતા એ છે કે હનુમાનજીની મૂર્તિ એક વર્ષે એક ચોખાના દાણા જેટલી જમીનમાં જાય છે અને પુત્ર મકરધ્વજની મૂર્તિ ચોખાના દાણા જેટલી ઉપર આવે છે। એવું મનાય છે કે હનુમાનજીની પૂરી મૂર્તિ જમીનમાં સમાઈ જશે ત્યારે કળયુગનો અંત થશે। આજે પણ આ અવિનાશી દાંડી હનુમાન મંદિર પર ભક્તજનો જળયાત્રા કરવા આવે છે। અહીં દર્શન માત્રથી ભક્તજનોની मनोकामना પૂર્ણ થાય છે। મંદિરના સંચાલકો દ્વારા છેલ્લા 2 દાયકાથી ભોજન પ્રસાદની પણ વ્યવસ્થા કરવામાં આવે છે। दो हनुमान जी के स्वरूप के आप लोग दर्शन कर रहे हैं। उसमें छोटे हनुमान जी है, बड़े उनके पुत्र है मकरध्वज। ये पिता पुत्र का विश्व प्रसिद्ध मंदिर है जहां हनुमान जी अपने पुत्र के साथ विराजमान है। हनुमान जी जब लंका दहन करके लौट रहे थे तो अपनी पूंछ बुझाने के लिए वो समुद्र के जल में गए थे। उस वक्त उसकी पसीने की बूंदे समुद्र के जल में गिरी। वो बूंदे मकरी नाम की मगरमच्छ ने ग्रहण कर ली तो इनके प्रभाव से हनुमान जी के ये पुत्र मकरध्वज जी का जन्म हुआ था। किंतु उस वक्त पिता पुत्र एक दूसरे को जानते नहीं थे। रामायण काल में अहिरावण और महिरावण नाम के 2 मायावी राक्षस राम जी और लक्ष्मण जी को बंदी बनाकर बलि देने के लिए पाताल ले गए तो हनुमान जी राम लक्ष्मण की खोज करते हुए इस स्थल पर आए थे। यहाँ पर आकर हनुमान जी को पाताल द्वार मिला था। द्वार पर आकर हनुमान जी ने देखा तो द्वारपाल के रूप में उनके ही बेटे मकरध्वज खड़े थे। पिता पुत्र एक दूसरे को जानते नहीं थे तो जैसे ही हनुमान जी ने पाताल में प्रवेश किया दोनों के बीच भीषण युद्ध हुआ। हनुमान जी सोचने लगे कि मेरे एक प्रहार से कोई दोबारा उठ नहीं पाता तो ये महाबली है कौन जो बार बार मुझसे युद्ध कर रहा है। युद्ध चल रहा था, उसी दौरान मकरध्वज जी की माता आ गई। उन्होंने हनुमान जी से कहा कि प्रभु आप ये किसे युद्ध कर रहे हैं, ये तो आपका पुत्र है। हनुमान जी बोले मैं तो अखंड ब्रह्मचारी हूँ, मेरा पुत्र कैसे। तब मकरी ने बताया कि आपके प्रश्वेद बिंदु से जन्मा हुआ ये आपका पुत्र मकरध्वज है। तो इस प्रकार पिता पुत्र का युद्ध भी इसी भूमि पर हुआ, उनका मिलन भी इसी